स्वागत है संगवारी हो। जल्दी जल्दी आवा, लाइव में जुड़ा और कमेंट करा। हेलो देवराज भाई, स्वागत है लाइव मा। जय जोहार दीदी, जय जोहार भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक डन, thank you भाई, thank you. Hello hello Devraj भाई, अउ बता का करत हस, सब बने बने? आ गेस काम से देवराज भाई? कमेंट करा भाई, कमेंट, कमेंट। कैसी हो दीदी, घर परिवार में कैसे हैं? सब ठीक है भाई, सब बढ़िया है भाई। अउ बता, घर में तुम्हार सब बढ़िया है? सब बढ़िया। काय करत हव अउ? हाँ दीदी, काम से आ गया हूँ। हेलो दिशा बहन, स्वागत है लाइव मा। जय जोहार दीदी, जय जोहार दिशा बहन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे हस? मैं ठीक हूँ बहनी, अउ बता तैं बढ़िया हस? का करत हस दिशा? सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लेहा भाई, अउ कमेंट करा सब कोई। हेलो रोशन भाई, स्वागत है लाइव मा। पाँव परत हूँ दीदी, खुश रही भाई। अउ बता, सब बने बने? अउ बता रोशन भाई, का करत हस? सब बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई। अउ बता दिशा, देवराज भाई, सब कोई। मैं भी मस्त हूँ दीदी। अच्छा, बढ़िया रही बहन। हेलो नीतू बहन, स्वागत है लाइव मा। राधे राधे दीदी बोलत हे, राधे राधे नीतू बहन, राधे राधे। का सब्जी बनात हस ओ दीदी? मैं ह बनाए हव मखना सब्जी, आलू के भुंजिया। पोताई लिपाई करत हूँ। अच्छा, अभी रात को पोताई लिपाई करत हस भाई? अच्छा, दिवाली आथे का? दिवाली तैयारी ना? बढ़िया है, बढ़िया है। कमेंट करा भाई, सब कोई जितना झन लाइव में जुड़े हैं, सब कोई कमेंट करा। जय जोहार नीतू दीदी कहाथे भाई। अउ पानी गिरिस हे रोशन भाई तुम्हर तरफ? यहाँ भी आ गेस तेहा रोशन भाई भैया। अउ काखर लाइव में रहे हा तुमन हा? मोर बहिनी मन मोर एक बात नई माने दीदी, घर के कहीं काम नई करे। नहीं भाई, भाई के रहते ना बहिनी वाला टेंशन नहीं रहा, काबर के भाई रहिथे ना, तो ऐसे लगथे भाई तो हे, कर तो लिही, ऐसे लगथे। तेखर ले नहीं करत होही भाई, तेखर ले करते करत होही। बाकी सब झन ला जय जोहार कहथे दिशा बहन। हाँ, जय जोहार देवराज भाई बोलत हे नीतू बहन। नहीं काम जा कहथे। हेलो कौशिक भैया, जय सिया राम बहन कहथे। जय सिया राम भैया, जय सिया राम, राम राम। अउ बता कौशिक भैया, सब बढ़िया बढ़िया? बड़े भैया, बड़े भैया आगे। अउ बता बड़े भैया, सब बने बने गा? आप सभी यूट्यूब फैमिली को राम राम, राम राम कह देवा भाई सब कोई। जय जोहार कौशिक भैया कहाथे देवराज भैया। सबको कोई लाइव ला लाइक कर ले हा भाई। हाँ बहन, सब बढ़िया। अच्छा भैया, अउ बता का करत हस भैया? कहाँ हस, घर में सब बढ़िया हे? राम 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 राम। राम राम नीतू बहन, राम राम। Thank you बहन सपोर्टिंग कमेंट के लिए। सबो कोई लाइव ला लाइक कर ले हा भाई, अउ नया होहू ओ मन हा चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। का करत हस कौशिक भैया तेहा? राम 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 कहत हे भैया हा। राम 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 नीतू बहन, राम राम कौशिक भैया, thank you supporting comment के लिए। काहेच नहीं। अरे, सबले छोटे होही तेन ह कुछु काम नहीं करत होही ना रोशन भाई? रोशन भैया। नीतू गुस्सावत हे भैया, भाई तैं लिखे हवस तेका। लाइव ला लाइक कर ले हा भाई सबो कोई, अउ कमेंट करा, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा भाई। कृष्णा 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 कृष्णा। Thank you बहन सपोर्टिंग कमेंट के लिए। अउ रोशन भाई, कौशिक भैया, देवराज भाई, सब कोई बतावा काय करत हे? छोटे ने हरे सबले, सबले ज्यादा हरे। अच्छा। महादेव, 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 महादेव। Thank you supporting comment के लिए नीतू बहन। कमेंट करन भाई सब कोई, और सबो कोई लाइव ला लाइक कर लिहा। खाना बना लिए नीतू बहन तैं? शंकर, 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 शंकर। Thank you, thank you, thank you. खाना बना लिए नीतू बहन तैं? नौ झन दिखत हे, लेकिन कमेंट देख कै झन करत हे तेला। कमेंट करा भाई सब कोई। विष्णु, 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 विष्णु। Thank you Vishnu, supporting comment के लिए। Thank you Neetu बहन, thank you. Hello Neeraj भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता नीरज भैया, सब बढ़िया बढ़िया? राधे राधे भैया, राधे राधे। अउ बता, सब बने बने? लक्ष्मी, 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 लक्ष्मी। Thank you Lakshmi, thank you. Supporting करे बर, शॉपिंग करे बर होशियार हे। अभी दिवाली नइ आए हे, आए मोर 4-5 हजार रुपया उड़वा डाले हे। छोटे बहनी है ना, तो सबसे बड़े अस ना, तेखर ले। ते बड़े भैया अस त छोटे बहनी मन ह तो लेहिच हे। अउ नीरज भैया काय करत हस? सब बने बने? लाइव ला लाइक कर लेवा भाई सब कोई। दुर्गा, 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 दुर्गा। Thank you Neetu बहन। आप क्या कर रहे हो रेखा? मैं कुछ नहीं करत हूँ, बस तुमरे तिराना बात करत हूँ। अउ बतावा तुमन काय काय करत हा? काली, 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 काली। Thank you Neetu बहन, सपोर्टिंग कमेंट के लिए। Thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद। सीता, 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 सीता। जय हो सीता मैया की। कमेंट करा न भाई सब कोई। मोर दो झन बहिनी 1000 रुपया में मान जाथे, अउ ए ह 500 रुपया नइ देबे तो रिसा जाथे। अच्छा। बने रोशन भैया, तोरे तीन तीन झन बहिनी हे, मोर बहिनी नहीं हे। बढ़िया, तो तीन झन बहिनी। हाँ भाई, फेर मोर तीन झन भाई हे। अति झन भाई हे मोर, तुमन तो आ ना। गौरी, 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 गौरी। जय हो गौरी रानी की जय हो। Thank you जो बहन। नीतू, नीतू, नीतू। Thank you Neeraj भैया सपोर्टिंग कमेंट के लिए। हेलो लोकेश भैया, हेलो लोकेश भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? हेलो, हेलो लोकेश भाई, हेलो। मोर तीन बहन को जानथस दीदी? तोर तीन बहन ला जानथव? मैं जानथव। एक झन नीतू होही, अउ दो झन कोने? एक झन मैं हरव, एक झन पूजा होही, है ना? रोशन भैया, गुस्सा आवत हे एला भाई। रोशन भाई बता ना कोन ए, मैं नहीं जानत हूँ, याद नहीं आत हे भाई। अउ लोकेश भाई बता, का करत हस, कहाँ हस, कैसे नहीं आत रहे लाइव में तेहा? लोकेश, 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 लोकेश। जय हो लोकेश भाई की। कहाँ है लोकेश भाई, तू आइस हे दर्शन देइस हे, कहाँ गायब हो गए लोकेश भाई? कमेंट कर, सपोर्टिंग कमेंट बना दिस लोकेश भाई तोला। नीरज भाई, तहूँ कमेंट नहीं करत हस। हेलो नीतू कहत हे, कैसे कहाँ चल दे रहे लोकेश भाई? अउ सब बढ़िया, आ गे काम से? खाना खात ही हूँ। अच्छा, का सब्जी भाई? ते बिकट जल्दी खाना खा लेथस भाई, का बात है? पगली झकली नी मोर तीन बहिनी। अच्छा, जान रहे हो, जान रहे हो, जान रहे हो तोर पगली झकली मन ला। ड्यूटी से आए हूँ भाभी। अच्छा, आप ही बताओ, का साग खाए हस नीरज भैया तेहा? हेलो, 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 हेलो नीतू बहन, हेलो, हेलो, हेलो। रानी गौरी नीतू, अच्छा, रानी नीतू गौरी हरे। मैं कहत रहे, महूँ हरव का तोर बहिनी, ऐसे कहत रहे, ए दाई मोर बहिनी नहीं मानस ते। रोशन भैया कहते, हाँ भाभी, हमन जल्दी खाना खा लेथन। अच्छा, का सब्जी खाए त? और जल्दी होगे। का सब्जी खास लोकेश भाई? काली, काली, काली कहते। नीरज भैया मन तरफ पानी गिरत हे ना नीरज भैया? हमरो तरफ गिरिस भैया पानी। 7:30 बजे टाइमिंग हरे हमर घर के। अच्छा, 7:30 बजे तुमन खाना खा लेथा, बने भाई, तुमन 7:30 बजे खाना खा लेथा, हमला तो बिकट टाइम हो जाथे। जिमी कांदा सब्जी, वाह भाई, जिमी कांदा सब्जी मोरो बर भेज देना। जिमी कांदा, 8 बजे पहले सब लोग खा लेते हैं। अच्छा, बढ़िया है लोकेश भाई, तुम्हरे घर के नियम, हमर गाँव में होथे वइसने। आप तो मोर बड़े दीदी हरव। अच्छा, हमन बड़े हरन। पानी बहुत गिरत हरे। अच्छा, इहू तरफ, हमरो तरफ गिरत हे भाई, बहुत पानी गिरत हे। आज, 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 जे काय आज, आज है जे। Thank you, thank you, thank you supporting comment के लिए। हाँ, नीरज भैया जल्दी भेजबे, हाँ, ओके कहत हे। अब बता लोकेश भाई, तैं का साग खाए हस, नहीं बताए हस। बता, पैना फोड़े हंव, अउ मैं तुम्हार तिरिया गोठियात हंव, मोर हाथ ह गिल्ला हो। कमेंट करा भाई सब कोई, अउ लाइव ला लाइक कर लिहा, नया हा तेन मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। सना में बीमारी आथे अउ महामाया गिरत हे। अच्छा, हवा म गिरत हे अउ पानी गिरत हे, त बीमारी आवत हे। हाँ भाई, होथे तो वइसने। चलो, टाइम में मैं आऊँगा। कहाँ जात हस नीरज भैया? रुक ना। अउ नीतू, कैसे हस? बता, बता नीतू बहन, कैसे हस ओ? लोकेश भाई बता गा, कहथे। मैं ड्यूटी जाता हूँ ना। हमन तो परेशान हन दवाई डालाई में। हाँ, अभी पानी गिरत हे ना, तेखर वजह से, फिर पानी गिरत हे, फिर धूप गिरत हे, वही बीमारी आवत हे धान में, है ना? त टाइम नहीं मिले का हमर मन बर लोकेश? बता लोकेश भैया। हेलो ब्रिज श्याम, स्वागत है लाइव में। बना लिए खाना सब्जी? हाँ, मैं बना लिए हूँ खाना सब्जी। अउ बतावा, तुमन खाना खा लिया? हमारे यहाँ भागवत हो रहा है, आरती में जाऊंगा। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है नीरज भाई, ठीक है, आरती से आके आबे, हैं? आत हूँ नीतू, कहाँ जात हस लोकेश भैया? आत हूँ कहत हस, मत जा, रुक। लोकेश जी, मोर हाथ टूट गे हे। नीतू के हाथ टूट गे हे भाई। कैसे नीतू सीढ़ी से छलांग लगा दे हे वही हा। क्या कर रहे थे पागल? बता का करत रहे नीतू? का सब्जी बनाए हस? मैं आलू भुंजिया बनाए हूँ, आलू, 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 आलू। कब हस? मैं तो बहुत देखे हूँ तोला। काला देखे हस ओ? ठीक हो जाएगा नीतू जल्दी। नीतू रो मत बहनी, ठीक हो जाबे, लोकेश भाई बोलत हे। हाँ, हव ब्रिज तोला काय भाई, काय कहत हस? हमारे यहाँ का हॉस्पिटल है, यहाँ अच्छा इलाज होता है हाथ पैर टूटने पर। चल देबे वो, ए नीतू बहन, चल देबे ओदे लोकेश भाई मन यहाँ। मैं यहाँ से नीतू, तैं भी ना ठीक हो जाबे। रोशन भाई, देख तो भाई, तोला बदनाम करत हे, तबे कहत रहे नहीं माने कहिके। आज भी ये पैसा के पीछे पड़े हे भाई। हेलो गणेश भाई, स्वागत है लाइव में। कल का करवा चौथ का बहुत बहुत बधाई हो दीदी। Thank you भाई, thank you. अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हेलो जय भाई, हेलो हेलो। हेलो दीदी, जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भाई। अउ बता, सब बने बने? ठीक बा, इतना जल्दी ब्रिज भाई, सॉरी, इतना जल्दी। हेलो राजू, हेलो हेलो राजू भाई, स्वागत है लाइव में। घर के बाहर दुआरी के सफाई बचे। अच्छा नीतू, लेग जाबे भाई, अति पैसा बर कहिथे ना, ओही ला या करबे, लेग जाबे, ओकरे तीर सफाई करवाबे, ठीक होही त फेर। अपन मारे छी दीदी, का होगे भाई? हेलो ललित भाई, स्वागत है लाइव मा। Hello hello hello. हाँ नीतू, अंडा खाए कर दे, खाए कर डेली दो ठो खाए कर। वो दे लोकेश भाई कहत हे भेजवाही तोर घर, ठीक है? हाँ दे हे कहत हे दे। नहीं नहीं, नहीं भुलाए हव, नहीं भुलाए हव राजू भाई, नहीं भुलाए हव। गर्मी हो जाही लोकेश दो ठो में दादा। तबीयत खराब है दीदी, रायपुर में ले आ गए हम। तोर तबीयत खराब है भाई, कब के? कब के तबीयत खराब है? 3 महीना लगेगा ठीक होने में, कहत हे नीतू। ओतना पान नहीं टूटे हे भाई, एखर ह थोड़ा से बस हो हेवय। ए पगली ह ज्यादा बतावत हे ना नीतू। हेलो नीलम बहन, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? घर के बाहर रंगोली बनाए के जगह में कुकुर कह दे, उनको बोले रहे साफ करे दे दे बोल करके, करे हे के नहीं पूछ तो दीदी। हाँ नीतू, साफ करे हस के नहीं वो? वो दे पूछत हे भाई हा, ये ददरे कतका पीछे हो गए। हाँ हेलो नीलम बहन, हेलो हेलो हेलो, स्वागत है बहन लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हाय लोग कहत हे नीलम बहन। हाँ नहीं हो नीतू, गर्मी तो खा लेबो। 20 दिन हो गया दीदी। अरे ददरे, अच्छे से इलाज करवा भाई। लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, कमेंट करा। अउ लाइव ला लाइक नहीं करे हा, कतका झन जुड़े हे लेकिन लाइव ला लाइक कोई नहीं करे हे, कोई नहीं गा, कुछ झन करे हा, अउ झन मन करे हा, अउ झन मन नहीं करे हवा। काबर, काबर नहीं करे हा? पागल रोशन भैया, ए दादा रोशन भाई तोला पागल कह दीस। लोकेश जी, मोला देख ना, रोशन भैया का बोलत हे। अगर प्लास्टर लगा होगा तो। हाँ, वो प्लास्टर लगे। बाय दीदी, बाद में आहूँ लाइव में। कहाँ जात हस ओ? रुक ना वो। लाइव ला लाइक करा भाई सब कोई। साफ कर देबे नीतू बहन, रंगोली बनाए के जगह ला। रोशन, तोर बहिनी करा करवा ना जी। त नीतू ह तो ओकर बहिनी हे भाई, छोटे भाई, छोटे बहिनी सबसे। पैर गोड़ ह सूजन हो गया, बालाजी हॉस्पिटल में आ गया। अच्छा, तो अभी यहीं बिलासपुर में हस, बिलासपुर के बालाजी हॉस्पिटल। मैं का गलत बोले हंव, अपने मन बोलो। बतावा भैया हो, घर के दुआरी साफ सफाई करना गलत हरे का? हाँ, बतावा, बतावा। लगे हे दीदी, सही मा वो तो बहुत दिन हो गया, अभी तक से ठीक नहीं होए हे। देख रोशन भाई, सच कहबे। रेखा दीदी कहते भर भर गुस्सात हे भाई। सही बता, सही बता, तै कतका दिन हो गए कहत हस, अभी ले ठीक नहीं होए हे। वो दिन बोले हस कि थोड़ा से मोच आए हे अइसे कहिके, आज बोलत हस टूट गए हे कहिके। नीलम, हाँ, क्या यार, अच्छे अच्छे बात करो ना। अब भाई नीलम हा, लोकेश भाई नीलम हा चल दिस ता, नीलम कहत हस, नीलम ते त बात नहीं करे हस तो चल दिस हे। और नीलम कैसे हस? हाँ, बताओ नीलम, कहाँ हस ओ? चल देस के हवस ओ, तो जात हूँ कहिके बोल दिस हे भाई, अब हवय कि चल दे, तेर नहीं पता। एक हफ्ता हो हे दीदी, अभी एक हफ्ता हो हे। तोर हाथ पैर अउ मोर तबीयत एके साथ तो हो रहिस हे ना? नीतू, पालक भाजी खाबे अउ ज्यादा पालक भाजी खाबे, वो ताकत आही ना भाई, लोकेश भाई। मैं तो ही बोले हंव भाभी। अच्छा, बोले हस। सॉरी नीलम, अब नीलम भाग गिस तो सॉरी बोलत हवस। अरे यार, या दुनिया भर के ला खाए बर बोलथे, तबे ठीक होबे रेमटी, नहीं तो खाबे तबे तो ना भाई। लोकेश भाई, बता भाई। भारी शांत बैठे हे आज मोर लइका मन, एकदम चुपचाप। नीलम बेचारी से कोई बात नई कर, ओखर कारण चल दिस। हाओ, तभे चल दिस हे ओहा। मोटी हो जाहूँ खा खा के। नहीं होस ओ, मोटी नहीं होस, नहीं होस। तोर हाथ पैर ठीक होही ना लोकेश भैया, तोला जल्दी ठीक होना हे ता खा। रायपुर बालाजी हॉस्पिटल से आया हूँ, अभी ठीक हूँ। अच्छा, अभी ठीक हस भाई? अभी ठीक हस ना? चल, बढ़िया हे। अब बता, खाना पीना हो गिस भाई? नीतू हाँ बोलत हे। अच्छा से ठीक होना हे ता कि तोर मर्जी नीतू। भैया हे सॉल्यूशन देहे बर, बात मान जा नीतू। दिवाली में अलहन कर डारे हस। ओह दिवाली म, दशहरा म कर डारे हे का भाई ओहा? अरे यार, रोशन भैया कहाँ थे? रोशन भाई का बोल दिस? अब फतका हाथ धो के मोर पीछे पड़े हस। अभी का कह दिस ओ? देख लोकेश कैसे मोर देथे। तो लोकेश भाई ए, ओहर रोशन भैया ए। हाँ भाई। नीतू, ये दिलीप कोन हरे? चल बता नीतू, कोन हे वो दिलीप हा? लोकेश भाई पूछत हे, मैं नहीं पूछत हूँ। लाइव ला लाइक करा ना भाई सब कोई। अउ तोला देख अरे, साफ करे ला कहिस वो, रंगोली बनाबे ना, तेन मेर हवय, तेला साफ सफाई कर देबे कहिस वो, तोला कुछु नहीं कहिस हे। इंसान हरे तइसे लागथे। इंसान हे तेला सबो जानथे, लेकिन कोन हे ओहा? जा ना रेखा दीदी, तही कर दे, मोला कइसे छोटे बहिनी ह करही, कइसे दीदी ह नहीं करे बोलिस हे, तोला कहिस हे करे ला। मैं ह तो अपन गली म के ला साफ सफाई करथंव, ए मेर के ला। त जा बहिनी, छोटे हस ओ, कर दे, बात माने करो। तो हाथ से थोड़े बोले हंव, भारी अउ बहरी अउ सुपेली में उठाथे, उठा दादा कुकुर के। अरे, घर के दरवाजा मेर कर दे रही त नहीं फेंक दे। हम सही बता, मैं ना नहीं फेंके रही हूँ। एक दिन ना कुकुर मन लड़ाई होत रहिस हे ना, तो सच्ची में कर दे रहिस हे। तो जे बगल वाला बाबू हे ना, तेने ला साफ करवा रहे, मतलब पानी डाल डाल के धो रहिस हे गा, झेले रहिस हे। रोशन भैया बाय कथे, रुको, रुक नीतू, रुको, मत जाओ, मत जाओ, रुको, रुको, रुको। नीतू जाबे, सोच लेबे, जाबे झन। लोकेश, कहाँ चल देस? हेलो गौरी बहन, स्वागत हे लाइव मा। बता गौरी, सब बढ़िया बढ़िया? राधे राधे, राधे राधे गौरी, राधे राधे। अब ककरो से बात नई करों मेहा। सही मा? Like done, thank you Gauri, thank you. का करत हस ओ? कुछ नहीं करत हूँ, से बात करत हूँ तुहर से। अउ बता, सब बने बने? मोर तीर बात कर लेबे नीतू, ठीक है? खाना पीना बना डारेस? हाँ, हाँ गौरी बहन, मैं खाना पीना बना लिए। अउ बता, तैं खाना बना लिए? मैं कुकुर के फेंकत, ओखर बाद सीधा बने करथस भाई, बने करथस रोशन भाई। रोशन भैया, काम रिहिस कि गौरी आ गे? का हो गे नीतू दीदी ला? ए मन ह कुकुर हगे ला फेंके बर लड़ाई होवत हे वो दुनों झन, नीतू अउ रोशन। अब देखबे गौरी अउ रोशन भैया के बात ला। चला ठीक हे, देखहूँ। गौरी, तोर भैया ला समझा दे। समझा दे, समझाओ, समझाओ। हेलो दुर्गेश भाई, स्वागत है लाइव में। क्या सब्जी बनाया भाभी? मैं आलू भुजिया बनाए हँव भाई। अउ बता, तैं का करथस दुर्गेश भाई, सब बढ़िया बढ़िया? पास्ता बना के दे। अभी रात को पास्ता नहीं खाए बेटा। नहीं खाऊंगी। फिर दिन में लाइव ला लाइक कर दुर्गेश भाई। अच्छा, वो हमार भैया समझदार हे वो। चल। भैया भैया नहीं मानहूँ मैं हा, कहत हे रोशन भाई, नहीं तो गुस्सात हे भाई, अतका मत गुस्सवा ले, छोटे बहिनी हे, झन करवाओ खातिर काम। रानी अउ गौरी मोर कोई बात नहीं टाले। अच्छा, ले भाई, छोटे बहिनी हे नीतू हा। मैं सौतेली हरों रेखा दीदी, गौरी रानी रोशन भैया सगे हरे, सही म वो। देख भाई, सौतेलापना व्यवहार झन कर भाई। नान चुटुक बहनी ए गौरी हा भी, ए सॉरी जी, नीतू हा। गौरी, जा गौरी बहनी, जा, वो तै बड़े हस, तै बात मान ले, वो नीतू नान चुटुक ले। हाँ। अरे, तो पापा खातिर ला रहे से रे, लेकिन पापा नहीं रे, दही में रही से। हाँ? हाँ। लेकिन ना, तै रोबे झन, अउ मैगी पास्ता बना के, के नहीं रोबे ना, त देही। लेही, लेही, लेही। फिर पास्ता दे, थोड़ा सा दे मोला। पास्ता। गौरी जा। कोई सौतेली नो है दीदी, मोर 250 खून लहू ले, जा हॉस्पिटल में चेक करा लेबे। सही में भाई, भाई के भाई माने जा, मैं मान लेता हूँ, ठीक है। नहीं वो सबो झन एक ही हरन वो, पर नीतू बड़े होके बात नहीं माने। वो अच्छा, वो तो छोटे का वो, अच्छा बड़े। हमर मन बर नाश्ता नहीं बनाए वो। ओहो, काबर नहीं बनास वो? सुबह काबर नहीं बनास एकर बर नाश्ता नीतू बहन? गौरी तोला बहुत मारहूँ कहत हे दादा। देख गौरी, मारी वो, मारी नीतू वो, मत मारबे वो, नान चुटुक लइका है सब कोई वो। मम्मी। हाँ बेटा। अरे खाना नहीं खाना। हेलो सईद भैया, स्वागत है लाइव में। जल्दी खा रे। इधर काबर हाथ लगा है? हेलो दीदी, कैसे हो आप? मैं बढ़िया हूँ भाई, और बताता है बढ़िया भैया। रोवत भागबे कहथे नीतू हा। का होगे नीतू? देख ना भैया, लड़ाई होवत हे मन हा तीनों भाई बहिनी। अब बड़े भैया आगे, तब वही फैसला करही। चल भैया बता। बड़े भैया, अच्छा ना मोला बचा ना मोला प्लीज कहत हे, बचा ले भाई। देख ना रोशन भैया, मोला मारहूँ कहत नीतू हा। पास्ता तो बना। रिमोट कंट्रोल कार तोला नहीं मिली भाई, मैं बता देता हूँ। देख ना गा, का का बोलथे, मोला कथे। गौरी बहन ला काबर धमकावत हस? अरे जा ना रे, तैं हा। नहीं जा। ओते दो मत खाबे का बता, ओते। खा ले ना। नहीं। त मैं नहीं बनाऊँ त। मैं नहीं चमकावत हूँ, ओमन मोला चमकात हे भैया। ये मन हा मोर बहन ला। तै फैसला कर दे कौशिक भैया, ये मन हा बिकट टाइम हो गए, लड़ाई होवत हे। मैं हूँ नीतू बहनी, चिंता मत करो, मैं हूँ वो। ले चुप चुप बहनी, रो मत हो, ले चुप है। होवन दे बहन। अच्छा नीतू दीदी, मैं हा अपन सहेली मन संग घूमे बर जाहूँ। रोशन भैया बर खाना पीना। ए रे, गिर जाबे रे। बनाबे वो, अच्छा से ध्यान देबे। वो देखो, खाना बना देबे वो, कैसे करबो, कैसे करबो भैया, रोज रोज लड़ाई झगड़ा। देख नहीं खतिनो भाई बहनी में खाना पीना नाश्ता सब बर लड़ाई होवत हे भाई। बना देबे बहनी नीतू, वो किस्सा खतम कर देबे वो। अब वो तुमन घूमे जाहा त बाहर से खा के आ जाहा ना नीतू। रोशन भाई कहत हे कौशिक भैया, राम राम कौशिक भैया कहत हे। महू आवत हूँ बलौदा बाजार। बलौदा बाजार जात हे भैया ह। राम राम रोशन भाई कहत हे। कमेंट करा भाई, सब लाइव ला लाइक कर लेवा, नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, कमेंट करे। ते कहाँ जात हस लइका, ओती लाइट हे। बड़े भैया भी छोड़ दिस मोला। नहीं, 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 नहीं छोड़े वो, नहीं छोड़े, ले मत रो बहनी। और रे तोर मौसी रोवत हे रे। जब बुला भाई। मैं कहाँ से रोटी दाऊँ, रोटी खतम हो गई हे। और तोर मौसी रोवत हे रे, कतका जा आंसू पोछे ला। बना डाले, बना देबे ओ, पूरा घर के काम ला करबे ओ मोर आवत ले, कहत हे दादा। अउ रोही वो बिचारी ल कतका काम करे ला कहिथा वो। कैसे बोलत हस नीतू बहन? बता नीतू, वो रोवत हे भाई, काम बुता नइ करंव कहिके। का करबे, हाथ गोड़ टूट गए हे ना वो, त ठीक होय नहीं हे, अब एमन काम करवावत हे, त रोत हे बिचारी ह। अब कोई नहीं है मोर लाइव में। मैं हूँ वो, मैं हूँ, मत रो वो, चिंता मत कर। दिवाली के बाद आना। माधो प्रेम तो झन छुए का, लाइट हे, करंट वरेंट आ गई कोई टाइम में ना। कहाँ जान दे, बहुत होशियार चंद बनत हस तैं हा। ए दाई, नीतू बहनी कतका रोत हे, मत रो, वो ले चुप हो जा बहनी, मत रो, मत रो। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, अउ लाइव ला लाइक कर ले, अउ कमेंट करा। हेलो छवि भैया, स्वागत है लाइव मा। ए दादा, ते काबर रोत हस ओ नीतू? चुप करा भैया, मोर कोनो नहीं है कहिके रोवत हेवय। तोहरे भाभी काल हे रेखा वाला कॉल करत हे। अच्छा, ले न त फोन उठा ले कौशिक भैया। जावत हूँ। हाँ भैया, हाँ ठीक है, टाइम मिलही त आबे। मैं अकेला हो जात हूँ, मोर साथ नहीं दे। ले न वो मैं देहूँ वो तोर साथ ले, ठीक है? हाँ, तोला सुबह नहीं देवन वो ए दादा। तोला शोभा नहीं देवय वो, कहथे मत रो वो। जय जोहार सब्बो झन ला, जय जोहार भाई गुलशन भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता गुलशन भाई, सब बढ़िया बढ़िया जी? बहन कहथे, मैं हूँ नीतू बहन तोर साथ। रोत हस नीतू? हाव छवि भैया रोवत हे। छवि भैया लाइव वीडियो लाइक कर, गुलशन भाई तैं भी लाइव वीडियो लाइक कर। बड़े भैया कहत हे तभो रोवत हे ओदे। मत रो वो नीतू दीदी, रोशन भैया तोर जल्दी शादी करही हो दादा। जे लइका मन ह लड़ाई होवत हे, रोवत हे। का हो गए? तैं ओला मारत हस को, तोला मारत हे, तेला बता तो। बढ़िया हन। लाइव वीडियो लाइक कर गुलशन भाई। छवि आना, मोर नाक ला पोंछबे कहथे, जा, जा भाई, नीतू के नाक ला पोंछ दे। कुछ ज्यादा होत हे रोशन भैया, रोशन भाई, भाई के भाई मत रोवा। हेलो लाडो रानी, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? कैसे बोलत हस नीतू बहन, नीतू बहन बताओ, तीनों भाई बहिनी आगे अब। अउ गौरी, रोशन अउ गौ रानी, रानी बहन राम राम कहथे कौशिक भैया हा। का साग बनाए हस गुलशन भाई? मैं हा आलू के भुंजिया बनाए हूँ। हव रेखा दीदी, सब बढ़िया। अउ खाना खा लिए रानी? हेलो रानी कहथे गौरी हा। तोर रेमट ला पोंछ के आ। जय सिया राम कौशिक भैया कहथे रानी हा। बड़े भैया मोर साथ हे। हाँ भैया, बचा गा नीतू ल गा। हेलो गौरी कहथे लाडो रानी हा। का करत हस रानी? बता रानी, का करत हस? हाय रानी कहत हे छवि भैया हा। हेलो जितेंद्र भाई, स्वागत है लाइव मा। हेलो नमस्कार प्रणाम दीदी, खुश रही भाई। हाय हेलो, अउ बता, सब बने बने? कैसे हस रानी बहन? बता रानी बहन, कैसे हस? जितेंद्र भाई बता, सब बढ़िया बढ़िया? का करत हस भाई? खाना पीना हो गिस तोर? कुछ नहीं गौरी कहत हे लाडो रानी हा। हेलो नमस्कार जी, नमस्कार भैया, नमस्ते नमस्ते। अउ बता, सब बढ़िया? रानी गौरी रोशन भैया सब एक गुड़ के पाग हरे। अच्छा, ए दा, ए बिचारी गर नीतू अकेला हो जाथे भाई, ज्यादा झन रोवावा नीतू ला, फेर बाढ़ आ जाही रेमट के, है ना वो? क्या ज्यादा होथे, मैं तो उनके बात बतात हूँ। बचपन में कोई भी रोहे तो नाक तो बहथे ना। बचपन के नहीं भाई, अभी भी होथे। ठीक, हाँ, कौशिक भैया कहथे, मैं सब्बो बहिनी मन के साथ हवं बहिनी। फिर भी देख ना नीतू कतका रोवत हे। वाह, त नीतू कहत हे, अभी शादी के सीजन चलत हे। आय, सर्दी के सीजन चलत हे, सॉरी सॉरी भाई, सर्दी के सीजन चलत हे। नहीं भाई, वो रोवत हे त ओखर नाक ह बोहावत हे त नाक पोछे जात हे। हव नीतू बहन कहत हे, रानी बहन ह। अरे यार चुप ना, अब कहथे नीतू। ठीक ठीक हूँ मैं। हाँ वो नीतू का हमार यहाँ रोज पानी गिरत हे। हाँ, हमरो कति आज यहाँ बिलासपुर में भी आज पानी गिरिस हे कौशिक भैया। नीतू बाय कहथे, रुक नीतू, रुको नीतू, झन जाओ, थोकन रुक बहिनी, थोकन हो, बस 10 मिनट अउ रुक जा बहिनी, मैं जात हूँ, नहीं रहूँ अब, रुक ना बहिनी, मत जाना ओ। नीतू बता बहन, अब मोला बताओ, अब नीतू दीदी काबर जावत हो? पता नहीं, वो देखना जाते हो। कौशिक भैया कैसे, सब बने बने? बता कौशिक भैया, सब बने बने? मोर रानी बहन अउ गौरी बहन के पोछन के खोजहूँ नहीं पावत हूँ। अच्छा, पहली आती रहिसे का भाई? का हो गए वो, जात हस नीतू? हाँ नीतू मत जान वो, रुक ना वो, उतने दिन से लाइव में नहीं दिख रहे थे। हाँ भैया, मोर तबीयत, जितेन भैया, मोर तबीयत ठीक नहीं रहिस ना, तो मैं लाइव नहीं आत रही हूँ। तबीयत खराब रहिस हे भाई, तो लाइव नहीं आत रही हूँ मैं। हाँ हाँ, बड़े भैया जात हूँ मैं। हाँ रुक ना नीतू, मत जाना वो, मत जाओ, मत जाओ, मत जाओ। नीतू बहन रुक ना, रुको नीतू बहन, तोला रुके ल कहत हो, मत रोवो। नीतू रुक ना बहन, वो दे सब कोई बोलत हे रुके ल, नीतू रुक जाओ, मत जा। दीदी रुक कहत हे, नीतू रोनही वो। बड़े होके रोथस ओ। हो हो, मत रो वो, मत रो वो नीतू, मत रो वो, रुको झन जाओ। काबर रुकहूँ? अपन बेइज्जती करवाए बर? नहीं, नहीं, नहीं करे वो बेइज्जती, झन जा, रुक बहिनी, रुक, थोकन रुको। जितेन भाई खाना खा लिए? हाँ। कौशिक भैया दिवाली शॉपिंग करे बर जाबोन चल कहाथे। जावा, जावा। नइ जाऊँ जा कहाथे नीतू हा। हाव गौरी, नीतू दीदी रोनही हे कहाथे। देख तो वो तो रोनही हे कहाथे। मत रो, हंसो अच्छा। नीतू दीदी रुक ना वो, हाँ वो बता ना वो। जल्दी फोन कर दे। चल खाना खा ले। नहीं दिखाते, नहीं लाते। ए, थोड़ा सा आओ फिर कम करूँ। ये नीतू एकदम फूलही कस रोथस। ए दाई, मत कहि वो, मत कहि वो, बिचारी बहिनी ला मत कहि वो कुछ वो। नीतू रुक, रुक ओ नीतू बहिनी रुक ओ। हेलो रवि भैया, हेलो, हेलो, स्वागत हे लाइव मा। हव ले जा भैया ओमन ला। हाँ रे, मैं भी जात हूँ। रुक भैया, 8 मिनट अउ रुक तैं, हाँ रुक, थोड़ा से रुक, त फिर जाबे। बहुत छोटे लगत हस सिस्टर, अउ सब बने बने हैं, बहुत क्यूट लगत हस। सॉरी भाई, पढ़े में मिस्टेक हो गिस हे। हाँ भैया, सब बने बने। अउ बता रवि भैया, तुमन सब बने बने? का करत हस भैया, खाना पीना हो गिस? हेलो देव भैया, स्वागत हे लाइव मा। राधे राधे जी बोलत हे, राधे राधे भैया, राधे राधे। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? कौशिक भैया रुक ना, रुक कौशिक भैया, हाँ झन जा भाई। नीतू दीदी, सब भैया बढ़िया हो घर में? बता नीतू, सब बढ़िया हो? बिलासपुर में कौन मेर रहिथस? सॉरी गुलशन, बिलासपुर में कौन मेर रहिथस तेला मैं नहीं बता सकूँ भाई लाइव में। हव रानी कहत हे, अपन कौन जिला के हव आप? मैं हर हव बिलासपुर से, बिलासपुर जिला। मैं बिलासपुर से हव गा, लेकिन मुंगेली जिला के हरव। कल तुम तीनों झन मार्केट चल देहू, मोर एटीएम कार्ड ले जाहू, जो लेना है वो ले लेना, ले लेहा वो, मार्केट चल दिहा वो। सब बने बने, अभी नइ होहे खाना पीना। अच्छा, अब पानी गिरत हे रवि भैया। लाइव वीडियो लाइक करा ना भाई सब कोई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट कर। हाँ रे, काबर रोथस रे, चुप ना बेटा। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, अउ लाइव वीडियो लाइक कर लिहा। मोर ते लेबे रोशन भैया, एखर साथ जाहूँ त मोर बर नी लेही। ओहो, सही में वो। मोर भी एक चैनल है सिस्टर। अच्छा, कौन सा चैनल है रे भैया? रवि भैया, कौन सा चैनल है रे? नीतू मत रो बहिनी, मत रो वो। आज नहीं गिरे हे पानी। अच्छा, हमर तरफ आज गिरिस भैया। हाँ बेटा, ओ दीदी हे वा, ओ दे। का हो गए नीतू? देख ना वो कौशिक भैया, वो रोते छे। आत हव रे डरपोकना, नहीं तो का बताए अब। हाँ, गेम डाउनलोड करबे हवा झुटकी बड़े। चल ना, पढ़ाई में ध्यान दे। चुप हो अब। हाँ, ले वही वाला गेम डाउनलोड करवाहूँ, ठीक है? मैं जात हूँ अब, रुक ना भैया, तो 5 मिनट अब नहीं रुक सकत हस कौशिक भैया, 5 मिनट रुक, मैं नहीं जाना, रुक त रुक। हेलो गौरी, कहाँ चल दे रहे वो गौरी? वाह, नीतू दीदी कहत हे। जा देवांशी, ला दे बेटी। का सब्जी बनाई हो जी? मैं बनाए हूँ आलू के भुंजिया भैया। कौशिक भैया, रुक ना, रुक ना कौशिक भैया, सही में भी मत जा, 5 मिनट अउ रुक जा भैया। ए दे, अब रानी रोवत हेवय। ले रुके हँव। हाँ भैया, 5 मिनट अउ रुक, तब जाबे, काबर कि 5 मिनट बाद मैं भी लाइव बंद करहूँ ना, काबर कि मोर बेटा रोवत हे। बड़े भैया, मोर भतीजा का भेज ना कहत हे। अपन बहन ला छोड़ के कौशिक भैया तैं जात हस। रुके वो, रुके कौशिक भैया ना भैया। लाइव वीडियो लाइक करा भाई सबो कोई, अउ कमेंट करा, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा भाई। हाँ। अरे मैं रोज स्कूल नहीं जाऊँ। हाँ ले ठीक है, नहीं जास, लेकिन रो मत त नहीं जास कल, अइसन कल स्कूल भेज। दिन भर नहीं जाऊँ। हाँ, कल दिन भर नहीं जास। ये लो भाई, चले भेज। हाँ, ये कल स्कूल जाही। अउ ना, तैं अभी रोबे ना, कल सुबह तोला स्कूल भेज दूहूँ मैं, हाँ, ठीक है? हाँ, अउ तैं नहीं रोबे ना, त एला भेजहूँ स्कूल, तोला नहीं भेजंव, ठीक? चल, अब खा। प्रियांशु बहुत अच्छा बात करथे मोर से। हव, वो वाला प्रियांशु। भैया, तोर बेटा के नाम है प्रियांशु? मोर ससुराल हे बिल्हा तरोई मा। त आथा, कब आ रहे भैया यहाँ? घर में है बहन प्रियांशु। गौरी पी के आए होही, होथे ओखर कमेंट ह, हाइट होथे ओखर कमेंट ह। सही में गौरी के हे? हे रानी मोर बर, तोर बर नइ लेवन। आय? हाइट नइ होथे, डिलीट करे हों। नइ, एक ठो था। अपन बर ले आ दीपांशु, अति रोनहा हवय। दो झन हे गा, वे लइका मन बिकट लड़ाई होथे, बिकट लड़ाई होथे। जतका टाइम देख, ततका टाइम लड़ाई होथे। कल ना एमला चिल्ला चिल्ला के मोर गला सुखावय। रुक ना थोकन, ए, 2 मिनट अउ, 2 मिनट अउ, 2 मिनट। जय सिया राम कौशिक भैया। हेलो दौलत भाई, स्वागत है लाइव मा। जय श्री राम दीदी कहथे, जय श्री राम भाई। लाइव ला लाइक करा भाई सबो कोई। क्या काम चल रहा है कौशिक भैया? बता कौशिक भैया, काय काम चलत हे गा? भतीजा, अच्छा, वही है। बुआ कहत हे, कैसे नीतू बुआ? ते ओ दिन अउ आ रहिस हे तो प्रियांशु नाम से आ रहिस हे, त तैं ह बात करत रहे प्रियांशु। कैसे नीतू बुआ? मैं कौशिक भैया, कौशिक भैया कहूँ। राम राम ठाकुर जी कहत हे रोशन भैया ह। जय श्री राम दौलत भाई। का करत हस प्रियांशु? बता प्रियांशु, का करत हस? का करत हस बुआ? ए प्रियांशु, तैं ह मोर से बात करत हस कि नीतू से बात करत हस, तेला बता। हमारे खाना हो गया दीदी, भिंडी सब्जी खाए हूँ दीदी। अच्छा, बढ़िया सब्जी खाए हस भाई, भिंडी सब्जी। पढ़ाई लिखाई ला छोड़ के मोबाइल देखत हस रे। हाँ प्रियांशु, जय बमलेश्वरी माँ। स्वागत है भाई लाइव मा। जय श्री राम, जय श्री राम, श्री राम, राम राम। रोशन भाई, जय श्री राम कहत हे दौलत भैया। नीतू बुआ से, अच्छा, तो नीतू बुआ से बात करत हस। प्रियांशु राधे राधे कहत हे लाडो रानी, हाँ। ओ भिंडी लिखे रहिसे, ओ भिंडी, भिंडी लिखे रहिसे, वइसने लिखा गे रहिसे भाई। राधे राधे बोलत हे प्रियांशु हा। पैसा भाई, भिंडी सब्जी खाए हस, भिंडी सब्जी खाए वो भाई हा। तोर मम्मी कहाँ हे प्रियांशु? बता प्रियांशु। जय सिया राम दौलत भैया कहत हे भाई। कइसे हस दीदी, घर में सब बने बने वो? हाँ, सब बने बने घर में। अउ बता तैं बने बने? भिंडी सब्जी, भिंडी सब्जी वो। खाना बनावत हे नीतू बुआ। कौशिक भाई जय श्री राम कहत हे भाई। हाँ। हेलो जीतू भाई, स्वागत हे लाइव मा। Hello, hello, hello. का सब्जी बनात हे? बता प्रियांशु, का सब्जी बनात हे भाभी हा? लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। जीतू भाई, सब बढ़िया बढ़िया? हाँ बेटी। रेखा दीदी, का सब्जी बनाए? मैं बनाए हूँ आलू सब्जी बहनी। अब बता, तुँहर घर का सब्जी हे? नीतू, टमाटर का चटनी। अच्छा, कौशिक भैया मन घर टमाटर चटनी हे। ओके, बाय दीदी बोलत हे दौलत भाई। कहाँ जाबे भाई? रुक ना, कितना जल्दी जात हस। लाइक डन दीदी, thank you लाडो। और रोटी बना है। I am पागल। हेलो पागल भाई, स्वागत हे लाइव मा। रानी आवो मछली खाबे ता। जावो मछली खाबे ता, वो पागल भाई बुलात हे वो। अब आबे ना प्रियांशु हमर घर। चल देबे प्रियांशु। नीतू बुआ कइसे हस? बताओ नीतू कइसे हस ओ? हव रे डीके कथे। अच्छा, ए पागल ह डीके भाई ए। डीके नाराज हे मोर से। हाँ डीके भाई नाराज हस। ठीक हो प्रियांशु? कति ल निकाल डारे वो? तोर पापा ला बोलबे कहत हे। ए रेखा दीदी, डीके बोलना, पागल मत बोलना वो। हाँ पागल भाई, तोला पागल मत बोला, डीके बोला। अउ बता डीके भाई, सब बने बने, खाना पीना हो गे? चलो आओ तुम तीनों, खाने का टाइम हो गया है। बोल ना बुआ, मोर पापा ला कहीं हस मोर बारे मा। प्रियांशु, हाँ जा, अभी में गौरी अउ रानी हे, जल्दी जा खा। हाँ, नहीं, गुल्लक ले दे ना, गुल्लक पूरा भर के पैसा। हाँ, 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 हाँ। या फिर एक दो ठंडा। मैं थोड़ा बिजी हूँ। रानी बहन, नीतू बहन, कौशिक भाई, रोशन भाई रे, का करत हस त बिजी हस भाई? हाँ, नीतू दीदी, जा बर्तन मांजबे, वो कहत हे बिचारी नीतू ल बर्तन मंजवाथों ना। तहूँ मांजबे, सब कोई मिल के मांजबे वो। हाँ, नीतू दीदी, नीतू बोल कहत हे। अब बता डीके भाई, सब बने बने, खाना पीना हो गिस? रे मत बोल ना। बस भतीजा बोल ना, भतीजा बोले करो, भतीजा ल बने लगथे, भतीजा बोलथस त ना प्रियांशु। नाराज हस का मोर से? हाँ भाई, नाराज हस। आपके घर क्या सब्जी बनत हे पागल भाई? नई नाराज हव नीतू कहत हे भाई। अच्छा हव कहत हे नीतू बहन। हाँ, मैं तो काय कहत हे दादा, मैं तो लवली हरहूँ नीतू दीदी, तुमर सबके मैं कैसे बर्तन मांजहूँ कहत हे। कल हम छुट्टी में हैं। अच्छा, कल संडे तो छुट्टी में हस भाई। रोशन भैया, हे मन मोर से बर्तन मंजवाना। मांजवन बोलत हे, मत मांजो भाई, ये जाता है। सॉरी, वो दिन के लाइव डीके, सॉरी, वो दिन के लिए डीके। का हो गइस हे? लड़ाई हो गइस हे का तुम्हर बीच? मछली बनत हे भाई, डीके भाई घर मछली सब्जी बनत हे। आज शनिवार हे भाई, तभो मछली खाए हा। आपके रवि भैया, ओला ना मैं लाइव में नहीं बताऊँ भैया, मैं ना ओला ब्लॉग वीडियो में बताहूँ। अगर तुमन हा कमेंट करिहा ना, तब बताहूँ, ठीक है? ब्लॉग वीडियो में कमेंट करिहा, बता अइसे कहिके ना, तब बताहूँ मैं, ठीक है? कि लव हरे कि अरेंज हरे तेला, ठीक? रेखा ला तो नहीं जानव, फिर मोला कैसे जानथे? सही मा, सही म भाई, सही मा। ए दाई, मोला नहीं जाने कोनो। ए दाई, मैं बिना भाई बहिनी के लइका हो गयो हो। नहीं तो डांटेंगे। आय? तो डांटेंगे। कोन ह डांटही भाई? अच्छा रवि भैया, अब मोला ना तुमन कमेंट करिहा ब्लॉग वीडियो मा, त मैं ह बताहूँ भैया, अइसे नहीं, एमा लाइव में नहीं। ए हे, लड़ाई काहे होथा? मत खा बेटी, जा तैं ले अपन बर। गुड नाइट बुआ, गुड नाइट भाई। कितना घंटा चलाबे? ए दे बस हो गए। चल दे दे मोला। हेलो सावंत भैया, स्वागत है लाइव मा। और बता, सब बढ़िया बढ़िया? सबसे बड़े हरस तैं, काम करबे हमन नी करन। ओहो, नहीं वो बड़े तो ओकर मतलब वही भला मत करवावा, तोही मन कर, तोहू मन भी करा। हाँ, मोर शादी ला 6 साल हो गए हे। सही मा रवि भैया? मंचूरियन? फोन लगाबे त लाही। मंगाऊँ तो। मंचूरियन है मोमोज से ना? ए दाई, 6 साल होए भाई, हमन ला ज्यादा हो गए भाई। कुछ नहीं करत हों डीके, ते बता, बता डीके। जाते समय आप सभी बुआ को राम राम, शुभ रात्रि। राम राम, राम राम, शुभ रात्रि। रुक, अभी झन जा। सावंत भैया, कहाँ चल देस? लाइव वीडियो लाइक कर लेबे सावंत भैया। खाली पीली बैठे हव नीतू। मोर शादी ह 28 साल में होए हे। सही में भैया? रानी बुआ सॉरी कहत हे अभी। नीतू दीदी, का सब्जी बनाए हस तुंहर घर? बता नीतू, का सब्जी बनाए हस ओ? लइका ला मंचूरियन खवा। तो मैं कहाँ से खवाहूँ भाई? आही एकर पापा त लेके आही त खाही। अच्छा कहते नीतू हा, टमाटर चटनी दाल और हाँ, हरे रानी, मोर शादी ला 5 साल होगे। बने हे, बने हे, बने हे। कै झन लइका हे त गुलशन भाई? ब्लॉक लिस्ट से बाहर निकालूंगा आज, पापा आएगा तो। कोन ला ब्लॉक कर दिए हस भाई? रानी ला? आपके पति का काम करथे सिस्टर? ओहा आइसक्रीम एजेंसी में जाथे भाई। हाँ नीतू दीदी कहथे लाडो हा। मानसी नइ आए हे का? मानसी ह मोर लाइव म नइ आवय डीके भाई, मानसी मोर लाइव म नइ आए। मोर शादी ला 55 साल होगे। ए दादा रे, हे नीतू, मैं सुने हँव तोर शादी नइ होए हे कहिके। सही बात हे कि नोहे, तेला बता तो। गलत बात हे, गलत। रानी बुआ कहथे प्रियांशु हा। मैं मुर्गा सब्जी खाए हँव। अच्छा रवि भैया, ते खाना भी खा लिए? वो मुर्गा सब्जी, आज शनिवार हे, फिर भी तुम मुर्गा मछली खाता। दो झन। कल हे रविवार, कल खाहूँ। नइ आहे डीके, नंदनी दीदी के लाइव में होही। अच्छा, नंदनी भी अभी लाइव चलावत हे का? हाँ, प्रियांशु बोलत हे लाडो रानी। हाँ, मैं क्या किया था एक मंथ पहले? अच्छा, एक लड़की और एक लड़का। बढ़िया हे गुलशन भाई, ते का कर ले हस दिवांशी? प्रियांशु भाई राम राम हे। कैसे हो प्रियांशु बेटा? काला प्रियांशु कहत हा भाई, ये कौशिक प्रियांशु ला कहत हा कि कोन प्रियांशु ला कहत हा? झूठ बोलत हे नीतू हा। का बोलथे, हो गए हे वो। 55 साल हो गए। सही बताओ भैया, देख झूठ बोलत हे नीतू हा कहत हे। ओए, सही सही बता नीतू, मतलब बहुत दिन हो गए सुनत हँव कि नीतू के शादी नइ होए हेवय, ते कोकरो लाइव म बताए हवय शादी नइ होए हे कहिके, तो सही में ते बता शादी होए नहीं? अगर ते सच्ची मोला दीदी मानत होबे ना त बता। हाँ, हाँ, उठा खा। हेलो रॉकी भैया, स्वागत हे लाइव म। ए दादा, आज पुलिस के भेष म आ गे हस गा, मोला डर लागत हे। हेलो भैया, हेलो। बढ़िया हूँ बुआ। ओ दे मामा हे, मामा। ए दे रॉकी बहुत दिन में आइस हे। हाँ रॉकी भैया, बहुत दिन में आइस हे ना रॉकी भैया। हाँ प्रियांशु कहत हे लाडो रानी हा, सब मोर शादी के पीछे पड़े हे। हाँ वो तो तैं ठीक से बता ना, तोर शादी होए हे कि नहीं? मैं तो शादी हो गए हे कहिके मानथँव, तो बता तैं हा सही चुन। खाना खा लिए प्रियांशु बेटा? बता प्रियांशु, खाना खा लिए? हेलो, हेलो, हेलो रॉकी भैया, अउ बता रॉकी भैया, सब बढ़िया बढ़िया? राधे राधे भैया, राधे राधे। रॉकी भाई हेलो कहत हे लाडो रानी हा। बुआ झूठ बोलत हे नीतू बुआ हा। हाँ नीतू, ए देख सब कोई बोलत हे झूठ बोलत हे, झूठ बोलत हे कहिके, तैं मोला बता बहिनी, तैं मोर कंफ्यूजन ला दूर कर देबो। Like done, thank you Rocky भैया। कैसे हो आप सिस्टर? मैं बढ़िया नहीं हूँ भैया, मोर तबीयत ठीक। का दुख ला बताबो, तैं फोन लगाबे त बताहूँ। मम्मी। हाँ, कैसे हो आप सिस्टर? ठीक हूँ गा, एक हिसाब से ठीक हूँ, हंसत हूँ यानी ठीक हूँ, ठीक है। शादी नहीं होए हे। हाँ नीतू बता न वो, नीतू दीदी मैं करे बर आहूँ तोर शादी में कहथे। हाय रानी सिस्टर कहथे रॉकी भैया हा। तोला पता हे का प्रियांशु? कैसे हो रॉकी भाई? बता रॉकी भाई, कैसे हस? हव बुआ कहथे। देख हाँ नीतू, सब कोई ला पता हे, तैं हा तो डोकरी होगे हे रहितेस, डोकरी मन मोबाइल म लाइव नइ आवय। सही बोलत हे, मैं 55 साल होतिस त। मैं ठीक हूँ रानी सिस्टर। अउ खाना खा लिए रॉकी भैया? आप कैसे हो रानी? बता रानी, कैसे हचो? अच्छा रॉकी भाई कहत हे। नीतू सिस्टर राधे राधे। ते मोर बुआ यस त मैं नइ जानहूँ त बता। हाँ वो बुआ के बात ला भतीजा भतीजी मन नइ जानही त कोन जानही? चल बता, सही सही बता, मैं तोर मुँह से सुनना चाहत हँव नीतू। मैं ठीक हूँ रॉकी भाई, कथे लाडो रानी ह। आँखी तेज हे गुलशन मोर। हाँ रानी सिस्टर, ठीक रहना चाहिए। अउ तुमन के झन देरानी जेठानी हव? हमन चार झन हन भाई, चार झन, एतका जी। वन, टू, थ्री, फोर, चार। अउ चार झन देरानी जेठान हन अउ तीन झन हमन ननद सास हे, सब मिला के सात झन हन हमन। मस्त लंबा फैमिली हे ससुराल म हमर। हेलो मैडम जी कथे, हेलो ऋतिक भाई, हेलो। राधे राधे रॉकी भैया कथे नीतू बहन, हाँ। और बताओ रेखा सिस्टर, आप भैया ते खाना खाए हस कि नहीं, तेला बता। अउ अभी ड्यूटी में हस कि घर में हस, तेला बता रॉकी भैया। गुलशन कथे, बुआ अब आज्ञा देना, तीनों नीतू रानी रेखा। नहीं दन, नहीं दन, रुक, रुक प्रियांशु, रुक, रुक ना वो नीतू दीदी कथे, रुको ना, जाओ, तय करवा चौथ के उपास रहेस का सिस्टर? हाँ भैया, रहे हूँ। Mummy, mummy. Video देखे हा? हाँ, भूल गया था रानी सिस्टर, उसके लिए सॉरी। का चीज ला भुला गे रहे भैया? आशीर्वाद देहू अपन भतीजा ला। नहीं, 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 रुक, रुक, मत जा। हाँ, प्रियांशु कथे लाडो रानी। मेरे खाना हो गया सिस्टर। अच्छा, का सब्जी खाए हस भैया ते हा? गुलशन बोलत हे नीतू हा। मत जा नीतू, मजा आवत हे लाइव मा। अभी मोला लगिस हे कि लाइव चलावत हव, ऐसे ऐसे ना। अरे चुप ना रे, कंझट होवा। दे दो ना रिमोट ला दिवांशी, मैं तोला मोबाइल देहूँ, लाइव बंद करहूँ ना तो फिर मोबाइल तोही च लगे। ए, नहीं लागे ना, ज्यादा रो मत। अभी रूम में हूँ सिस्टर। अच्छा, का सब्जी खाए भैया? रेखा दीदी कल उपास रहे, कितना टाइम चांद देखे हो रात में? मैं हाँ, वही 11 बजे ना 15 हुआ मिनट कम रहिस त देखे हँव। अरे पता है, चंदा ना लुका छिपी के खेल खेलत रहिसे, फिर आत रहिसे, फिर छुप जात रहिसे, फिर आत रहिसे, फिर छुप जात रहिसे। और शुरू में चंदा बस के पूजा करके ना आधा घंटा ले बैठे रहे हन ना, ओकर बाद में फिर ले दे के निकलिसे, त फिर लुका गिसे, फिर निकलिसे, फिर लुका गिसे। ले दे के पूजा होइस बिहन 11 बजत रहिसे। दिन ड्यूटी चल रहा है। अच्छा, अउ बता, त घर में सब बढ़िया है भैया? मम्मी, पापा, भैया, भाभी, सब कोई? अच्छा रॉकी भाई कहत हे, पापा के समय हो गे बुआ आए के। जा भाई, फेर मारही तहाँ फेर, कैसे तैं मोबाइल देखत हस कहिके। ऋतिक के, मैडम आप कहाँ से हो और आप ये कौन सी भाषा का प्रयोग कर बात कर रही हो? मैं सीजी भाषा के प्रयोग करत हूँ भाई, मैं सीजी बोलत हूँ और मैं छत्तीसगढ़ से, सीजी से हूँ और सीजी भाषा में ही बात करत हूँ। बता ऋतिक भाई, तोला समझ आत हे कि नहीं हमर सीजी भाषा हर? आलू बैगन, बढ़िया सब्जी खास भाई। मच्छर चाबत होही, मच्छर। हाँ, सब ठीक है सिस्टर। हाँ भैया, नीतू चल देस का? नीतू कहाँ हस ओ? कमेंट करो। मोर मम्मी हा 11 बजे देखे हे वो रेखा दीदी रात में चांद ला। हमन 11 बजे से पहले देखे हवन, ओकर बाद ना फिर छिप गिस हे तहाँ। हाँ, रानी सिस्टर बोलत हे, रॉकी भाई बहुत दिन में आए। कहाँ चल दे रे रॉकी भैया तैं हा? छत्तीसगढ़ सबले बढ़िया, तैं का जानबे गा ऋतिक झरिया। आय बहन, आपकी भाषा बहुत अच्छी लगती है। Thank you भैया, रोज आए कर। हाँ ऋतिक भैया लाइव में। माँ पापा कैसे हैं रानी सिस्टर? बता रानी, कैसे है वो? ठीक है रॉकी भाई। गुड कथे रवि भैया। आप क्या सब्जी बनाए हो? मैं बनाए हूँ आलू सब्जी भाई, आलू, आलू, आलू। रेखा बुआ जान दे ना अब, नहीं त मार खा जाहूँ आज। ले हव जा प्रियांशु, ठीक है, जा, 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 जल्दी जा, पढ़ाई करबे लेकिन। हाँ भाई, कथे लाडो रानी हम। नीतू कहाँ चल देस? नीतू कहाँ हस? आ ना बहिनी, कथे सो पापा आ गे। के आ जावत हे। ले, ले, ठीक है, जा, बाय, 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 प्रियांशु, जा, बाय। सिर्फ आलू। हव। आलू और ना मखना सब्जी भैया सुबह के, और आलू और दाल। वाईफाई से चलात हूँ। Good night. Okay, good night, good night Priyanshu. Hello Ram भैया, स्वागत है लाइव में। जय श्री श्याम मोर लाडो, लाइक डन है दीदी, thank you. जय श्री राम भैया, अउ बता, सब बने बने, खाना पीना हो गए राम भैया? प्रियांशु जा नी तो गाली देही। रानी देख हाय, काय सब्जी खाबे रे? हाँ वो। मैं जात हूँ सिस्टर, गुड नाइट। इतना जल्दी रवि भैया, रुक ना। ए दादा, तुमन कैसे एकदम से मोरे ती एकदम गंजा गया। चला ना दूती बात। रॉकी भाई, खाना हो गया? बता रॉकी भाई, खाना हो गिस? हाँ, हो गिस रॉकी भाई, खाना। बता भाई। हाँ भाई, हाँ बेटा, मोला हिचकी आत हे। जान पानी पी लेता। जान बेटा, ला दे मोर बर पानी। गिर जाए तो वो पानी ला। लेन बेटा, घुस ना। नहीं, जा पानी ला बे। का सब्जी खाएस राम भैया तैं? लाइव ला लाइक करा भाई सब कोई, अउ कमेंट करा। रॉकी भैया कहाँ चल दे? रॉकी भैया सुन ना, कहाँ हस? कमेंट नहीं आथे गा तुम्हार। ए, देख के जाबे रोड ला, दौड़त मत भागबे। लइका मन रोवत हे भौजी, मोला अच्छा नहीं लागत हे। काली मिलबो लाइव मा। ठीक है, ठीक है, ठीक है। रॉकी भाई कहाँ चल देस? रॉकी भाई कहाँ चल देस? सही में रॉकी भाई के भैया कमेंट नहीं आथे। भैया कहाँ हस, कमेंट करना। राम भैया तैं कैसे कमेंट नहीं करत हस, कहाँ से? ए, लाग दिही, प्लेट में लाग दिही, कटा जाही तुम्हार मुंह कान हा। देख, देख ले, देख। रानी चल ठीक है, मैं भी लाइव बंद करत हूँ, तो कोई कमेंट देखा दीदी कल वाला वीडियो तो नहीं डाले। हाँ वो ना पता है, यदि अभी मैं चलात हूँ ना तेन मोबाइल में वीडियो ह बने हवय, और वो दूसरा मोबाइल से एडिट करथे तो मोबाइल में ना वीडियो ह जाबेच नहीं करत हे, मोबाइल ह ना कैसे बिगड़े कस हो गे, हैंग मारत हे। चुप। हाँ दीदी, हाँ चल ठीक है, बंद करा तो। गुड नाइट, गुड नाइट, शुभ रात्रि। चलो बाय बाय। भूपेंद्र भैया तो कति चल दिस, कमेंट टेक्स्ट नहीं करत हे भाई। कहाँ हस भूपेंद्र भैया, कमेंट करना गा। हाँ कर, ठीक है, बाय, गुड नाइट, शुभ रात्रि। ओहो, वीनू भाई अभी आथे। गुड नाइट भाई, गुड नाइट। लाइव ला लाइक कर देन भाई, लाइव ला लाइक करे त फिर वापस ले लिए हस। बाय बाय, बाय बाय। कहाँ जात हस गा? मैं खाना खाना खाए जाहूँ गा। अउ बता, सब बने बने बीनू भाई? हाय नीलम, हाय, हेलो, गुड नाइट बीनू भाई। लाइक डन, thank you भाई। ए दादा, अभी आथे सब। हाँ, वो देख ना, अभी आवत हे भाई। चल बाय वो। हाँ, पीके, डीके भाई, हाव, हाव। लाइव ला चलन दे, म्यूट करके जा खाए बर। लड़ाई झगड़ा हो जाथे भाई, छोड़ के चल देबे तहाँ। जलवा है हमारा, जलवा है। कैसे भाई? बाय पागल टूरा कहत हे। रुक, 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 पागल भाई, रुक, मत जा तहूँ, खाना खाए बर जाहूँ, भूख लागत हे जोर से। ठीक है, नहीं होय दीदी। हाँ, नहीं होय, हमन लड़ाई ना जी। हाँ, हाँ, ठीक है। सफेद, अरे सफेद मिट्टी। देवानंद भैया, हेलो, हाय, स्वागत है लाइव मा। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाओ भाई सब कोई। जूही सफेद मिट्टी खाना, सफेद। वीनू भाई, मैं आज आए हूँ त लाइव ह बंद होत हे। लेवा लेवा नहीं करत हूँ बंद। लइका मन खेलत हे का? हव। सब ला बिछत काबर हा तुमन हा? तेला बता, काबर बिछत हवा? अच्छा, नहीं करब, हाँ, नहीं करब, बट टेंशन मत लेवा। चला, ठीक है, चलत हे लाइव, लाइव ला लाइक करा भाई, लेकिन चुप रह। कोनो बोलही दीदी ला वैसने। अति मारपीट लड़ाई होथे, गौ मन लइका मन हो दे, तना दन देवत हे एक दूसरे ला। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। Thank you गा सपोर्ट करे बर। अउ बता, सब बने बने? लाइव वीडियो लाइक करना देवानंद भैया। राहुल नहीं आए हे का दीदी? नहीं आए हे वो राहुल हा। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। दे लइका कैसे करत हे भाई? चला तो खाना खा। चुप। प्रियांशु ह मारथे का वो रेखा दीदी नोनी ला? हव, दोनों कोई एक दूसरे ला मारथे भाई बिक्कट। हेलो नानू भाई, जय जोहार भाभी जी, जय जोहार भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा भाई जल्दी जल्दी। विनू भाई, ते करत हस का सबके में रीचा? हाँ विनू भाई, सफेद मिट्टी खाओ, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना कथे। अरे मोर म करे ला बोलत हव सब ला। अच्छा। तही कर दे विनू भाई, तह भाई आज सब झन कैसे करही विनू भाई? ये का सफेद मिट्टी हरे वो, ए हा छुही हरे वो। हेलो शत्रुघ्न भैया, स्वागत है लाइव में। करवा चौथ कैसा रहा दीदी? मस्त रहिसे भाई। भैया अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा भाई सबो कोई। लाल मिट्टी खाना, लाल मिट्टी खाना, लाल मिट्टी खाना। अरे सफेद मिट्टी ला खाना कहत हे वो, लाल मिट्टी ल नहीं खाए तो तरी ते कैसे कहत हस प्रियांशु? अउ बता पूजा, सब बने बने हो, खाना पीना हो गिस? करिया मिट्टी खाना, करिया मिट्टी खाना कथे, एक झन लाल मिट्टी खावा कथे, एक झन सफेद, एक झन करिया, अउ एक झन भुरवा मिट्टी ला कहि देवा भाई कोनो। राधे कृष्णा रानी कहत हे। मम्मी, तेरा आवाज तो बंद है। ये वाला नहीं, बंद कर। हाँ पूजा, लाइव काबर नहीं आसो? चल दीदी, बाय, जात हूँ, बाय। काबर अति ला करत हस प्रियांशु, तैं हरे? ये दादा, प्रियांशु कैसे रोथे? अरे पगला गे प्रियांशु हा। विजय साहू, आप कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ से हूँ विजय साहू। अउ बता भाई, तैं कहाँ से हस? लाइव वीडियो लाइक कर ले हम। आओ, कमेंट करा। कमेंट करो, कमेंट करो भाई, कमेंट करो सब। विनू भाई भाग गे रुक बोल के। हाँ, वो विनू भाई के कमेंट नहीं आथे। विनू भाई कहाँ हस भाई? मैं मुंबई से कहत हे। अच्छा, मुंबई से आज भाई बने हे। अउ बता, सब बने बने, खाना पीना हो गे? पूजा ए परेतिन का करत हस ओ? पूजा, हाँ, पूजा भी कति गए? पूजा कमेंट करना बहनी। चल रानी, ये मन ह कोई कमेंट नहीं करत हे। चल बंद करत हँव मैं ह। नेट नहीं हे गा, वाईफाई करा कट गे रहे। अच्छा, तभे कमेंट नहीं आत रहिसे भाई तोर। आवाज कम करना दीपांशी, रिमोट ला दे। दे ना जल्दी, दे ना। पहले अपन वीडियो लगाओ, मोला मोबाइल लगे। नहीं दो। निपट गे पूजा, ए दादा। पूजा आवो तोला निपट गे कहत हो। मोरो म नेट नहीं हे कहत हे, वाईफाई ले लेवा ना दोनों कोई। लाइव ला लाइक करा ना भैया। चल ना खाना खाबे रे प्रियांशु। जिंदा हो जा पूजा दीदी, सही म वो। हाँ पूजा, कहाँ हस ओ? हव, तैं बने बने वो? हव गा, मैं बने हव। विजय भाई, आना वो पूजा दीदी, आ वो पूजा बहिनी, जल्दी आवो, तोर इंतजार करत हन ओ। पूजा, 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 कहाँ हस ओ पूजा? मोर नेट नइ चलत हे रानी। सही म पूजा, मोर तबीयत खराब हे दीदी, ओखर से लाइव नइ आत हों। हाँ, मैं तोला ना फोन लगाहूँ, लगाहूँ कहिथंव पूजा, फिर ना मुहूँ ला अच्छा नइ लगत रहिसे, त मैं नइ लगाए रहेंव। ले कल लगाहूँ फोन, ठीक हे? हाँ बहन जी, कहत हे विजय भाई। हाँ। ए दादा, मोर पूजा दीदी, का होगे तोला? बता पूजा, पूजा के तबीयत ठीक नइ हे वो बिचारी के। अउ खाना खाए हस त पूजा? डॉक्टर यहाँ चले जाबे, दवाई उवा ले लेबे। मैं काम करत होही करके नी करंव फोन, काली करहूँ वो मैं फोन। ले रानी, तैं मैं एके साथ करबो, हाँ। हव, कॉन्फ्रेंस कॉल करबो न। हव, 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 ठीक हे रानी। मैं करहूँ तुमन ला कॉल। हव, हव रानी, ठीक हे। के बजे करहूँ बताव तो? तैं ना 11 बजे के बाद करबे, ओकर पहिली झन करबे, काबर कि मैं ह घर के काम उवा करत रहिथंव ना, तो नहात उवा ले 11 बज जथे। ना पूजा। ले भाई, मैं रिचार्ज करवात हंव भाई तोर मोबाइल म, वीनू भाई। अभी तो बात करत हस, हाँ, अउ का बात करहूँ कॉल में? नहीं, नहीं भाई, कॉल म ओमा कुछ दूसरे बात होथे, एमा दूसरा बात होथे। सर्दी बुखार कहत हे। वीनू भाई, नेट डालत हस का मोर में? ओहो, 12 बजे करहूँ। हाँ रानी, 12 बजे करबे। 22 लाइक डन, thank you. तैं लाइक नहीं करे का पूजा? अब वीनू भाई, तैं लाइक करे हस? वाह वीनू भाई, करबोन बात हमन कॉल में बात। करबो, करबो रानी, करबो हा वो। अच्छा से डॉक्टर दिखा न, दिखा पूजा दीदी। हाँ पूजा, देखावो। मोर करा पइसा रतिस त मैं काबर करतेंव तुमन ला रिचार्ज करे बर? हाँ भाई, ले भाई, ठीक हे, हमन कर देबो, ठीक हे। नीतू कहाँ भाग गे गा? पता नहीं नीतू कहाँ चल दिस। थोड़ा से आइस हे तहाँ चल दिस हे, ओतका बेर रहिस हे बहुत टाइम ले। पूजा दीदी, का सब्जी हरे तुंहर घर? बता पूजा, का सब्जी वो? अभी करता? हाँ भाई, ले ठीक हे, अभी चेक करत हंव, हाँ। हाँ, वो रानी कहत हे पूजा हा। का सब्जी खास पूजा, खाना खास कि नहीं? पूजा दीदी, का सब्जी हरे तुमन घर? बता पूजा, का सब्जी हरे वो? मोर भारी दीदी ला का होगे दादा, जल्दी ठीक हो जा, ठीक हो जा वो जल्दी, पूजा रानी ह कहत हो। हमर घर दाल आलू भुंजिया। बढ़िया सब्जी हे तुम्हर घर पूजा। हाँ नीतू भाई, बीनू भाई कहत हे जी। सब्बो कोई लाइव वीडियो कर लेवा भाई, अउ नया होहू ओमन ह चैनल ला सब्सक्राइब कर लू। अउ तें ज्यादा काम नी करस निपोरी, शीतल दीदी ला करवाथस। त भाई मोर तबीयत ठीक नहीं हे त मैं काय करहूँ बता। मोर तबीयत खराब हे भाई, तेखर ले मैं कुछु काम नहीं करंव, सिर्फ वीडियो बनात हंव। फिर से आलू खाथस बरी तैं। रानी के फेवरेट दाल आलू भुंजिया। महू ला हंसी आवत हे। अति ठंडी लगत हे, काकर काकर गाँव कोती ठंडी चालू हो गे हे, तेला बतावा। विनू भाई, ते का साग खाए हस? खाना खा डरे हस? बिलासपुर में बारिश कैसा है दीदी? बारिश होइस हे भाई, अउ ना आज तो धूप निकलेच नहीं हे। सुबह थोड़ा से धूप रहिस हे, तहाँ ना वही 10-11 बजे, 10 बजे के बाद में बदली करे रहिस हे, तहाँ पानी गिरिस हे, ओकर बाद धूप निकलेच नहीं हे। हेलो कोमल पटेल भाई, हेलो हेलो, स्वागत हे लाइव मा। विनू भाई ह गोभी आलू खाए हे, बढ़िया सब्जी खाए हस भाई। मोरो बर सब्जी भेज दे, वो कहत हे, भेज दे वो पूजा। तुमन का सब्जी खाए हो बहिनी हो? मैं ह खाए हव, का सब्जी खाए हव मैं? ए, मैं, ओदे, ओदे, चूहा, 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 ओदे। मम्मी। मैं बनाए हव आलू के भुंजिया। अबे पति। गाना गाए ला आथे का? मम्मी। मोला नहीं आता था गाना गाए ला। मैं नहीं जानो दादा, मोर मम्मी बनाए हे आज। अच्छा, ते का सब्जी खात हस? कोन हा भाई? मैं भी खाना नहीं खात हूँ भाई, अउ मैं बनाए हूँ आलू के भुंजिया। ओ चूहा नो है, चूहा के भाई, अरे। आत रहिसे भाई, वो ना वायर म ले उतरत रहिसे। काखर मैसेज ह हाइड होवत हे दादा? त खाए नहीं हस रानी? रानी अभी नहीं खाए खाना ना रानी। तोर मोर मया के रेलगाड़ी सनासन चलन दे रे, कहत हे रानी हा। वाह रानी, भारी गाना गाथच। मोर गुड़ के गली सुंदरी नोनी मान जाना रे, कहत हे। रानी ला भूख नी लागे। हाँ रानी, भूख नी लागे तोला वो। नहीं है। कइसे जी बोलना? मैं तो बोलत हव कोमल, तैं तो नहीं बोलत हस। बता, सब बढ़िया बढ़िया खाना होगे कोमल भाई? 7 करोड़ कहत हे दादा बिनू भाई। हेलो सुकालू राम भैया, हेलो, स्वागत है लाइव मा। हाय दीदी बोलत हे, हाय भाई, हाय, हेलो। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? आज अब्बड़ ठंड लागत हे हमर साइड, हमरो तरफ हो अति ठंडा लागत हे। हेलो चंद्रकांत भाई, स्वागत है लाइव मा। हाय, हेलो, कइसे रानी, काय करत हस? बता रानी। क्या कर रहे हो? कुछ नहीं भाई, अपन लइका ला सोवात हूँ। कोमल भाई, अउ बता, खाना पीना हो गे? सही बात हे, खाना के बाद भूख नहीं लागे। खाना के बाद, हाँ भाई, सही कहत हस, भूख नहीं लागे। हाँ रेखा दीदी, सिंगर बहन अब बनहूँ अब। अच्छा, तभे गाना गात हस ओ। वीनू भाई, मैं सोए हूँ कहथे। चलो नाचा देखे बर, चला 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 जाबो, ठीक है। कपड़ा सिलाई करहूँ थोड़ा देर में। अच्छा रानी, ते कपड़ा भी सिलथस? अच्छा, काबर सोए हस ता निपोरी? लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ चैनल ला सब्सक्राइब कर लिहा जो नया हव ओमन, अउ सब्बो कोई लाइव ला लाइक कर लिहा। अब बता कोमल भाई, शत्रुघ्न भैया, खाना पीना हो गे? कितना लाइव वीडियो लाइक करा भैया, कमेंट करा सब्बो कोई। ओह गाना। हाँ, वीनू भाई। ए दे हा वीनू, कैसे वो, कहाँ चल दे रहे वो? तोला वीनू भाई कतका याद करत रहिसे, कहाँ हे कहिके। त का करहूँ वीनू भाई, कुछु काम बता दे वीनू भाई, या बर, रानी बर। अब बता नीतू, का करत हस? खाना खा ले? कहीं सोए रहा, कहीं सोए रहा, कहत हे रेमटा। लाइव वीडियो लाइक करा अउ कमेंट करा सब्बो कोई। हाँ भाई, सही कहत हे पूजा, पूजा के बात मान लेवा। अउ मैं हा दे प्रियांशु ला अति मारहूँ रेमटा ला। ए का सनाए हे रे तोर कपड़ा पूरा हो दे? कौन से धुर्रा चिखला में खेले गे रहे का, तेला बता। नहीं खेले गे रहे। त ये कैसे दिखत हे, नहीं गे हस त? ऐसना, जो पंखा में मिट्टी गिरी। ओ, दुनिया के मनखे ल चोदू बनाबे तैं ह। नहीं, सही में दीदी तो चिखला बनने पी। हाँ, हाँ, चल ठीक हे, चल खाना खा ले अब। जय जोहार, नीतू कहत हे। देवा। मोर बर ले देना राजा लाली लुगरा कान के बाली। ओहो, पूजा है, सॉरी गन। धोखा तोला देना रहिस, जिंदगी मा आए काबर, जिंदगी मा आ। भारी गाना गात हस ओ। का का बोलथस ओ लइका ला? कुछु नहीं बोलत हंव ओ। लात हंव ना रे। कोन धोखा दिस रानी? बता रानी, कोन धोखा दिस ओ? नीतू बहनी पूछत हे ओ। रानी का दिल के दिल टूट गे लागथे। हाँ रानी। नहीं, नहीं, नहीं टूटे हे नीतू दीदी कहत हे। दादा कहत हे। का सब्जी वीनू, बता वीनू भाई, तोर होगे, तोर होगे नीतू खाना? लाइव ला लाइक करा भाई, जेन जेन नहीं करे तेन तेन। ए रानी निपोरी पी के आहे, ओखर कमेंट हाइड होथे। अच्छा, ओखरे का? रानी के। टमाटर चटनी अउ हरे विनू। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। बार बार बोलथंव, तोला समझ नइ आय रानी, पी खा के मत आय कर। दादा, काबर पी खा के आ जाथस बहिनी? लात हन रे। दिवांशी, तोरो बर लेके आंव। Hello Gauri, hello, hello, hello. अब खाना नहीं, खाना भी खा। खाना खा लिए गौरी? राधे राधे गौरी, राधे राधे। अउ बता, सब बढ़िया गौरी? ले दीदी, जात हंव मैं अभी। रुक ना थोकन, त फेर जाबे, मैं भी तो बंद करहूँ लाइव। लात हंव ना रे, ए रे। गौरी, इतना जल्दी पाए आए हस, तुरंत जावत हस, रुक ना। भारी गाना सुनात हस रानी। नीतू दीदी, काली अउ गाना सुनाहूँ तोला मैं। अच्छा, बढ़िया बढ़िया गाना गाबे भाई, रोए वाला गाना झन गाबे। हाँ, वीनू भाई कहत हे रानी, हाँ। खाना खा लिए नीतू? एक पेक मार के। डारे हस रानी, मैं जात हूँ, तोर साथ नइ रहूँ। रुको, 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 झन जाओ। हेलो विकास भाई, स्वागत है। का होगे तुम्हारा, तेला बताओ, का होगे? हाँ, 5-4 मिनट तक देख मोबाइल ला, पर देख रहे ला तो कुछ। अब बिना टीवी मोबाइल देखे बिना खाना नहीं खाओ। चलो तुम गरीब निकालो दोनों कोई। बहुत रोए ला सीखे हो। खाना सास को नहीं लेते, खाना नहीं, खाना नहीं। आप लड़ाई करो ना तुम्हारा, आज बस आवे तो। रुक ना वो नीतू, रुको, 4 मिनट रुक जाओ, फिर जाबे नीतू। कमेंट करा भाई, अउ लाइव ला लाइक कर ले। बंद कर ओ, हमन जात हन अब। रुक, रुक लाडो रानी, थोकन 4 मिनट अउ रुक, तब फिर जाबे। हेलो विकास भाई, नमस्ते भाई, नमस्ते भाई, नमस्ते। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? विकास भाई, लाइव वीडियो लाइक कर ले, अउ नया हस तो चैनल ला सब्सक्राइब कर लेबे। प्रियांशु रोवत हे, प्रियांशु अउ दीपांशी दोनों कोई लड़ाई होवत हे टीवी देखे बर। वो बोलथे मोर पसंद के देखबो, वो कथे मोर पसंद के देखबो, अइसे करके लड़ाई होथे। हव ले रुके हव, हव रुक थोकन, 3 मिनट अउ रुक, 3 मिनट है ना, 4 मिनट खतम हो गए। अउ बतावा विकास भाई, खाना पीना हो गिस तोर? ए दादा, हाँ बहिनी, ओमन ना अति लड़ाई होथे दोनों कोई। मोबाइल ला देखही त मोबाइल बर लड़ाई होथे, अउ अभी टीवी देखे बर लड़ाई होथे। एक झन कथे मैं गेम खेलहूँ टीवी में बोलथे, अउ कथे मैं अपन कार्टून देखहूँ, अइसे कथे। त ले न का, कहाँ बनही, हाँ ना, एक ठो टीवी में दोनों झन के। प्रियांशु खवा लाए बर बोल बाबू, दोनों कोई खाबोन। वो खबड़ा हे, नइ देवय, अकेला खा लेथे, फेर नइ देवय। ओखर संग तैं शामिल झन हो, दीपांशी साथ होबे त मिल भी जाही। कौन गांव रहथस भाभी? मैं बिलासपुर से हूँ भाई, बिलासपुर से। अब बता, तैं कहाँ से हस? ये दादा, हव रानी। ए बीनू कहाँ भाग गिस हो? नोनी साथ शामिल में, हाँ, हाँ, वो दीपांशी साथ रहिबे ना, त फायदा में रहिबे, अब प्रियांशु साथ रहिबे, त घाटा में हो जाबे। ओ भाग गे लगथे दीदी। हाँ, देख ना, कमेंट नहीं आथे ओखर। हाँ बेटा, मैं धमतरी से हरव वो। अच्छा, धमतरी से। चुप हो ना थोकन, 2 मिनट चुप हो जा भाई। प्रियांशु रहा हमन नी मानन। अच्छा, हव। हेलो धनीराम भाई, स्वागत है लाइव मा। हेलो दीदी बोलत हे। हेलो भाई, हेलो, हेलो। अउ बता, सब बढ़िया, बढ़िया? दादा, जात हस ओ नीतू तैं हा? हमर नोनी ला मनाबोन हमन तो। हव नीतू दीदी, कहाँ जात हस ओ? बतावो, ए दीदी करे जात हे वो। लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ कमेंट करा सब कोई। तैं काबर नहीं खात हस खाना, तेला बता। तो तैं रिमोट से खाबे के अपन हाथ से खाबे के मुंह से खाबे, तेला तैं बता। रिमोट से खाबे? मैं खा लेता हूँ। चल रानी, ठीक है, बंद करत हूँ। हाँ, bye bye, good night. Thank you Rani, support करे बर। सब्बो कोई ला thank you, धन्यवाद सपोर्ट करे बर। चलो, बाय बाय। का सब्जी बनाए हस ओ? मैं बनाए हूँ का सब्जी? आलू भुंजिया। चला भाई, विकास भाई, लाइव वीडियो लाइक कर लेता, लाइक नहीं करे है। चलो, सब्बो कोई ला बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि, बाय नीतू।